हेलो एवरीवन आज वीडियो को आपण मानक स्वागत। तो पिलाने तो बर्तमान आशा कर एग्जाम बर्तमान भल भाव में पढ़ापढ़ी करेंगे। मुझे भी सिलेक्शन क्वेश्चन देती आती भी क्लास कर प्रीवियस क्वेश्चन माने अलग यूनिवर्सिटी बर्तमान डिस्कसन कर किसी वीडियो बर्तमान अपलोड हम तो आपड़ जी वीडियो अपलोड हो से देखिए जी। तो बर्तमान कथा हो वीडियो तो आपण गोटे बड़ अपडेट देती उत्कल यूनिवर्सिटी। उत्कल यूनिवर्सिटी तरफ गोटे बड़ अपडेट आसी आपण मानी सबू सेकेंड सेमिस्टर पिला जो मैंने सेकेंड सेमिस्टर पिलाने पढ़ुच आर्ट्स साइंस कॉमर्स समस्त मान जो मैंने उत्कल यूनिवर्सिटी किंबा ता अंडर जो कॉलेज सब पढ़ुंट तो से गोटे बड़ अपडेट बर्तमान आसी जाइए। तो बर्तमान बड़ अपडेट कौन मु सब कथा वीडियो रे डिटेल्स रे कहबी आपण मैंने वीडियो को फास्ट टू लास्ट पर्यंत देखु। तो गुरुत्वपूर्ण इनफॉरमेशन आपण मानक वीडियो रे दिया जिवो। आ जो मैंने आम चैनल को सब्सक्राइब करना आम चैनल को सब्सक्राइब कर दिंतु एवं टेलीग्राम रे इनफॉरमेशन पाई सब इनफॉरमेशन पाई नोट्स पीडीएफ पाई टेलीग्राम रे आपण माने जॉइन हो जातु। तो पिलान देख बर्तमान एटा बर्तमान देख आम उत्कल यूनिवर्सिटी बर्तमान ऑफिशियल वेबसाइट रे बर्तमान अच्छे देखि पारथुवे। एठी आपण मानकर रिजल्ट शो करे आउ देखै दउछि मु गोटे बड़ नोटिस से पिलाने आसी आपण मानकर। तो देख कौन से नोटिस तो पिलाने देख ये यहाँ बर्तमान उत्कल यूनिवर्सिटी वेबसाइट अच्छी देख ये लिखाई पिलाने आपण मान देख जहाँ भी आसूँ आपण मान ये शो करुच्ची। तो एनईपी जो आपण मान एग्जाम प्रोग्राम ये शो करुच्ची। आ देख आपण मान जो 99 लगी जो माने रिशेड्यूल होता शिफ्टिंग होता एग्जाम तो तार भी नोटिस ये आपण मान अच्छी। आ गोटे गुरुत्वपूर्ण इनफॉरमेशन पिलाने देख ये अप्लाई फॉर एग्जामिनरशिप फॉर +3 सेकेंड सेमिस्टर रेगुलर वैल्यूएशन। तो पिला मैंने यहीटा आपण मानकर इंपोर्टेंट अपडेट आसी बर्तमान यहाँ कौन कौन पे देख भल भाव में बुझे दूसरी आपण मानक देख पे कौन लिखाई ये अप्लाई फॉर एग्जामिनरशिप माने जे खाता देखुची +3 सेकेंड सेमिस्टर रेगुलर वैल्यूएशन 2025 एनईपी। तो एनईपी अंडर जो 2025 बर्तमान एग्जाम देछन जो मैंने +3 सेकेंड सेमिस्टर तो वैल्यूएशन बर्तमान स्टार्ट हो माने वैल्यूएशन माने कौन पिलाने खाता देखा प्रक्रिया बर्तमान स्टार्ट हो। तो बुझिपारे पिलाने तो पिलाने देख बर्तमान मुझे ओपन कर देखा आपने कौन लिखुची पिलाने देखूँ जस्ट देख मुझे ओपन ये कली। तो देख पिलाने कौन लिखुची देख पिलाने देखी तो पिलाने यहाँ आपण मान देख कौन लिखुची देखी दियो एग्जामिनेशन मैनेजमेंट सिस्टम उत्कल यूनिवर्सिटी एग्जामिनेशन मैनेजमेंट सिस्टम एप्लिकेशन फॉर एग्जामिनेशन फॉर वैल्यूएशन आंसर स्क्रिप्ट ऑफ +3 सेकेंड सेमिस्टर रेगुलर एग्जामिनेशन 2025। तो पिला माने बर्तमान आपण मान सेकेंड सेमिस्टर एग्जाम बर्तमान सरीनी माने आज सरी था आपण मानकर तो सेटा 99 लगी रिशेड्यूल हो गला। तो पिला माने देख पिलाने आपण मानकर बर्तमान खाता देखा प्रक्रिया एग्जाम सरीनी बर्तमान खाता देखा प्रक्रिया बर्तमान स्टार्ट हो गला। तो बर्तमान देख देती जो मैंने खाता देखिए से कौन लिखाई सिलेक्ट डिपार्टमेंट ये डिपार्टमेंट देख ये आपण मान कौन है ना डिपार्टमेंट ये आप सिलेक्ट करेंगे मैंने केमिस्ट्री अच्छी केमिस्ट्री मैंने जो मैंने खाता देखिए जो सार मैंने कौ डिपार्टमेंट खाता देखिए ये पकेबे। तो देख ये टीचर कोड गोटे थी से टीचर कोड पकेबे डेट ऑफ बर्थ आम मोबाइल नंबर पकेबे टीचर डिटेल ना रिफ्रेश मारिपारे टीचर डिटेल्स ये देखेब। तो पिलाने बर्तमान ये खाता देखा प्रक्रिया बर्तमान कौन हो पिलाने बर्तमान ये आपण मानकर आरंभ हो जाए बर्तमान एग्जाम आपण मानकर सरिया उपर ये। तो बर्तमान आपण मान कौन हो बर्तमान तो पिलाने बर्तमान आपण मानकर खाता देखा प्रक्रिया बर्तमान आरंभ हो जाए। तो पिलाने जदि एग्जाम न सरुणु आपण मान खाता देखा प्रक्रिया आरंभ होलानी सेकेंड सेमिस्टर रो तो पिलाने हम आपण खाता देखा बर्तमान शीघ्र हो फास्ट सेमिस्टर जो 6 मास पाखापाखि रिजल्ट लगी आपण मान एग्जाम 6 मास पर आपण पाखापाखि रिजल्ट बाहर एग्जाम होता सेकेंड सेमिस्टर रो। तो एमती पिला माने आउ भूल हेनी आपण भावतुनि जे एत आउ डेरी हम बोली सेकेंड सेमिस्टर जो आप एग्जाम सैला थर्ड सेमिस्टर एग्जाम एत डेरी हम बोली आप भावतुनि पिलाने बहुत जल्दी आपण मान करदेव जमी आपण मान सेकेंड सेमिस्टर 6 मास पाखापाखि लगी एग्जाम हाँपाई रिजल्ट बाहर तो सेमती भूल हेनी कारण सेकेंड सेमिस्टर तो होगला बर्तमान सेकेंड सेमिस्टर बर्तमान खाता देखा बर्तमान आरंभ होगलानी पिलाने। तो आपण मैंने धरतु 3 मास भितर आठर आप 6 मास जाइला तो एनईपी लगे आम 3 मास भितर धरवा 3 मास भितर आपण मानकर रिजल्ट बाहर जीव पाखापाखि सीबीएसई मॉडल अनुसार 2 मास भितर आप रिजल्ट बाहर जाए किंतु आम जो एनईपी आम आनुमानिक धरिया
ଆପଣମାନଙ୍କର 3 ମାସ ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ଆସିବ, ଫାଷ୍ଟ ରେଜଲ୍ଟ ଆସିବ ଆପଣମାନଙ୍କର। ଦେଖିଥିବ ଆପଣମାନେ ସବୁ ଏକ୍ଜାମ୍ରେ ଆଗ ରେଜଲ୍ଟ ଆସେ, ଦେନ୍ 15 କେତେ ଦିନ ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ଏକ୍ଜାମ୍ ପ୍ରୋଗ୍ରାମ୍ ଆସିକି ଏକ୍ଜାମ୍ ହେଇଯାଏ। ତ ଫାଷ୍ଟ ଆପଣମାନଙ୍କର କ'ଣ ହେବ ନା ଫାଷ୍ଟ ଆପଣମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ବାହାରିବ ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାରର, ଦେନ୍ ଆପଣମାନଙ୍କର ଏକ୍ଜାମ୍ ହେଇଯିବ ଥାର୍ଡ଼ ସେମିଷ୍ଟାରର। ତ ପିଲାମାନେ ତ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା ଖୁସି ଖବର କି କେଉଁ ଖବର ମୁଁ ତ କହିପାରିବିନି। ବହୁତ ପିଲା ପାଇଁ ଖୁସି ଖବର ହେଇପାରେ, ବହୁତ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ଦୁଃଖ ବି ହେଇପାରେ ପିଲାମାନେ। କାରଣ ଯେଉଁମାନେ ପଢ଼ିବେ ସେମାନଙ୍କ କିଛି ଚିନ୍ତା ରହିବନି। ତ ଆଜିଠୁ ମାନେ ଏକ୍ଜାମ୍ ଯେତେବେଳେ ସରିଯାଉଛି ତ ଆପଣମାନେ ଟିକେ 2 ଦିନ ଛାଡ଼ିକି ଆପଣମାନେ ରେଷ୍ଟ ନେଇକି ଆପଣମାନେ ଥାର୍ଡ଼ ସେମିଷ୍ଟାର ପାଇଁ ପଢ଼ାପଢ଼ି ବର୍ତ୍ତମାନ ଷ୍ଟାର୍ଟ କରନ୍ତୁ। ତ ପିଲାମାନେ ମୁଁ ଆଗୁଆ କହିଦେଉଛି ଏକ୍ଜାମ୍ ଆପଣମାନଙ୍କର ବହୁତ ହିଁ ଜଲ୍ଦି ହେବ। ତ ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାର ଯେତେ ଡେରି ହେଲା ସେତେ ଭାବନ୍ତୁନି ଆପଣମାନଙ୍କ ହେବ ନା ଆପଣମାନଙ୍କର ଡେରି ହେବ ବୋଲି ଟୋଟାଲି ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ। ତ ପିଲାମାନେ ଆପଣମାନଙ୍କର କହିଦେଲେ ଏଇଠି ଆପଣମାନଙ୍କର ଭ୍ୟାଲୁଏସନ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଆଜି ନୋଟିସ୍ ଆସିଛି ହାରି, ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣମାନଙ୍କ ଭ୍ୟାଲୁଏସନ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯିବ। ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠି ଟିଚର ମାନେ ଯେଉଁମାନେ ଖାତା ଦେଖିବେ ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପ୍ଲାଏ କରିବେ, ମାନେ ଏଇଠି ତାଙ୍କ ଟିଚର କୋଡ଼୍ରେ ପକେଇକି ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ ତାଙ୍କର। ତ ପିଲାମାନେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦିଅନ୍ତୁ, ସେମାନେ ଖାତା ଦେଖିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲେଣି ବର୍ତ୍ତମାନ। ତ ତୁମ କାମ ହେଲା ତୁମର ପରୀକ୍ଷା ତ ସରିଯିବ, ତୁମମାନଙ୍କ 6 ତାରିଖ ସରିଯିବ, ଦେନ୍ ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଅଛି। ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଏକ୍ଜାମ୍ ସରିଗଲା ପରେ ଆପଣମାନେ ରେଷ୍ଟ ନେଇକି ଆପଣମାନେ ଥାର୍ଡ଼ ସେମିଷ୍ଟାର ପଢ଼ାପଢ଼ି ଷ୍ଟାର୍ଟ କରନ୍ତୁ। ଯେମିତି ସେକେଣ୍ଡ ସେମିଷ୍ଟାରରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରାଯାଇଥିଲା ସିଲେକ୍ସନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ହେରା ଦେଖି ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ କୋଶ୍ଚିନ୍ ବି ଡିସ୍କସନ୍ କରାଯାଇଛି, ତ ସେଇଭଳି ଆପଣମାନଙ୍କୁ ଥାର୍ଡ଼ ସେମିଷ୍ଟାରରେ ବି ହେଲ୍ପ କରାଯିବ। ଆପଣଙ୍କ ସିଲେକ୍ସନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ସବୁ ପ୍ରଦାନ କରାଯିବ ଆର୍ଟ୍ସ ସାଇନ୍ସ 2 ଜଣମାନଙ୍କୁ, ମାନେ 2ଟା ଷ୍ଟ୍ରିମ୍ରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ହେଲ୍ପ କରାଯିବ। ତ ଆପଣମାନେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି, କୁଲ୍ ହେଇକି ଏକ୍ଜାମ୍ ଦେବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତୁ। ଆଉ ଯେଉଁମାନଙ୍କର ଏକ୍ଜାମ୍ କାଲି ଅଛି ସେମାନଙ୍କୁ ଅଲ୍ ଦ ବେଷ୍ଟ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଲ୍ ଦ ବେଷ୍ଟ। ଉତ୍କଳ ୟୁନିଭର୍ସିଟି ତା ଅଣ୍ଡରରେ ଥିବା ସମସ୍ତ କଲେଜର ପିଲାମାନଙ୍କୁ ଅଲ୍ ଦ ବେଷ୍ଟ। ତ ପିଲାମାନେ କେହି ଡରନ୍ତୁନି, ମାନେ ଫ୍ରି ହେଇକି ଯାଆନ୍ତୁ, ଆପଣ ୱରି ହୁଅନ୍ତୁନି। ଟୋଟାଲ୍ ଏକ୍ଜାମ୍ ଭଲ ଦେଇକି ଆସନ୍ତୁ। କହିଲେ ଏଇଠି ଆପଣମାନଙ୍କୁ ବଡ଼ ଅପଡ଼େଟ୍ ଥିଲା। ଏମିତି ଅପଡ଼େଟ୍ ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖନ୍ତୁ ଏବଂ ନିହାତି ଆମ ଚ୍ୟାନେଲ ପିଲାମାନେ ସେୟାର କରିବେ। ଏଇଟା ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କ ନୋଟିସ୍। ତ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଆପଣମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ଆସିଯିବ। ଯେହେତୁ ପିଲାମାନେ ଭାବ ଆପଣଙ୍କ ଏକ୍ଜାମ୍ ସରିଯିବ ତାର ଖାତା ଦେଖା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲାଣି, ତ ବେଶୀ ଦିନ ଟାଇମ୍ ଲାଗିବନି ଖାତା ଦେଖିବା ପାଇଁ। ତ ବିଶେଷ ମଡ଼େଲରେ ଆପଣମାନଙ୍କର 2 ମାସ ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ପଳେଇ ଆସିଥିଲା। ତ ଆପଣ ଆପଣମାନେ 3 ମାସ ବି ଯିବନି ଏତେ ଆପଣମାନଙ୍କର। ତ ଏକ୍ଜାମ୍ ଆପଣମାନେ ସେ ଅନୁସାରେ ଥାର୍ଡ଼ ସେମିଷ୍ଟାର ଏକ୍ଜାମ୍ ଆପଣମାନେ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଟାଇମ୍ ପାଇବେନି। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ନିଜକୁ ପ୍ରିପାରେସନ୍ ନିହାତି କରିବେ ପିଲାମାନେ। ଆଉ ପିଲାମାନେ ଆଉ କହିବି SCC କଥା, SCC 1 ଯେଉଁ ଆପଣମାନଙ୍କ ଅଛି ବର୍ତ୍ତମାନ ସିଲେକ୍ସନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଧୀରେ ଧୀରେ ବର୍ତ୍ତମାନ ଅପଲୋଡ଼ ହେବ ବର୍ତ୍ତମାନ ଆହୁରି। ତ ଆପଣମାନେ ନିହାତି ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ପାଖକୁ ନିହାତି ପିଲାମାନେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଏମିତି ଅପଡ଼େଟ୍ ପାଇବା ପାଇଁ ସବୁ ଇନଫର୍ମେସନ୍ ନିହାତି ଆପଣମାନଙ୍କୁ ଫାଷ୍ଟ ମିଳିଯିବ ଏଇ ଚ୍ୟାନେଲରୁ।